ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ರುದ್ರ ಅನ್ನುವುದು ಶಿವದೇವರ ಒಂದು ಹೆಸರು. ಈ ಸೋಮವಾರ ನಾವು ರುದ್ರದೇವರ ಒಂದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಸಿಗುವ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಇವತ್ತು ಸುಕರ್ಮ ಯೋಗದ ಸೋಮವಾರ, ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ರುದ್ರ ಪಂಚಮುಖ ಧ್ಯಾನ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರದ ಫಲ ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ ಮುಂಚೆ ಪಂಚಮುಖ ರುದ್ರದೇವರ ಬಗ್ಗೆ ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ಪಂಚಮುಖ ರುದ್ರದೇವರು ಶಿವದೇವರ ಒಂದು ರೂಪ. ಶಿವದೇವರ 5 ರೂಪಗಳು ಸೇರಿ ಪಂಚಮುಖ ರುದ್ರದೇವರು ಆಗಿರುವುದು. ಶಿವದೇವರ 5 ರೂಪದ ಹೆಸರುಗಳು ಹೀಗಿವೆ: ಅಘೋರ, ಈಶಾನ, ತತ್ಪುರುಷ, ವಾಮದೇವ ಮತ್ತು ರುದ್ರ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರತಿದಿನ ಕೇಳಿದ್ರೆ ಆಲಸ್ಯ ಅಂದರೆ ಉದಾಸೀನತೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. 5 ಲಕ್ಷ ಪಟ್ಟು ಹೆಚ್ಚು ಫಲ ಸಿಗ್ತದೆ. ಮೃತ್ಯು ಭಯ ನಾಶವಾಗ್ತದೆ. ರೋಗ ವಾಸಿಯಾಗ್ತದೆ. ದುಃಖ ಮತ್ತು ನೋವು ನಾಶವಾಗ್ತವೆ ಮತ್ತು ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ. ಸುಕರ್ಮ ಯೋಗದಿಂದ ಅಸಾಧ್ಯ ಅನ್ನಿಸುವ ಕಾರ್ಯವೂ ಸಾಧ್ಯವಾಗ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಪಂಚಮಿಯ ನಂತರ ಬರುವ ತಿಥಿ ಯಾವುದು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಎ ಷಷ್ಠಿ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಶಶಿ ಬಿ. ಶಶಿಯವರೇ, ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಪಂಚಮುಖ ರುದ್ರದೇವರ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರೇನು? ಎ ಪಂಚಮುಖ ಆಂಜನೇಯ, ಬಿ ಪಂಚವಕ್ತ್ರ ಶಿವ, ಸಿ ಪಂಚಮುಖ ವಿಷ್ಣು, ಡಿ ಪಂಚಮುಖ ಇಂದ್ರ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ, ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ರುದ್ರ ಪಂಚಮುಖ ಧ್ಯಾನ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಪಂಚಮುಖ ರುದ್ರಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ ಶಾಂತಂ ಪಂಚಮೀಶ್ವರಸ್ಯ ವದನಂ ಖವ್ಯಾಪಿ ತೇಜೋಮಯಂ ಸ್ನಿಗ್ಧಂ ಬಿಂಬ ಫಲಾಧರ ಪ್ರಹಸಿತಂ ನೀಲಾಲಕಾಲಂಕೃತಂ. ವಂದೇ ತಾಮಸ ವರ್ಜಿತಂ ತ್ರಿನಯನಂ ಸೂಕ್ಷ್ಮಾತಿ ಸೂಕ್ಷ್ಮಾತ್ ಪರಂ
शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम्
शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परं
शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम्
शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम्
शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम्
शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयं स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परम्
शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम् वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात्परम् शान्तं पञ्चमीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् स्निग्धं बिम्बफलाधरप्रहसितं नीलालकालङ्कृतम्